नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे इस्लामाबाद में खबर ॾींदा हलूं त इस्लामाबाद हाई कोर्ट साइबर हमले खां बचण लाइ पंहिंजे मुलाज़िमनि खे एहतियात करण जो हुक्म जारी करे छॾियो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट जे एडिशनल रजिस्ट्रार IT जे तरफ़ां नोटिफिकेशन जारी कयो वियो, जंहिंमें साइबर हमले खे नज़र में रखंदे पंहिंजे मुलाज़िमनि खे एहतियात करण जो हुक्म ॾिनो वियो। नोटिस मूजिब सॼी दुनिया में रसमवेयर नाले वायरस माइक्रोसॉफ्ट 7 ऐं 10 जे सिस्टम खे सख़्त मुतासिर करे रहियो। वायरस जे ज़रिए डेटा चोरी करे वापसी जे लाइ भुंग घुरी वेंदी आहे। नोटिफिकेशन में वधीक चयो वियो त कंप्यूटर जी रेड डिवाइस में बैकअप ठाहियो ऐं ऑफिशियल कंप्यूटर सां गॾु USB न लॻायो, डेटा ईमेल जे ज़रिए शेयर कयो ऐं गैर ज़रूरी वेबसाइटनि खे न खोलियो ऐं नाखुशगवार सूरत हाल खे बचण जे लाइ हिदायत ते अमल करे डेटा महफ़ूज़ रखो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।